Congress, BJP, AGP, TMC, CPI, CPM E party मन के छोड़ा आदिवासी मन आज समय है कि अपन आदिवासी पार्टी खड़ा करे, अपन आदिवासी पार्टी बनाए और अपन आदिवासी पार्टी में अपन आदिवासी कैंडिडेट मन के खड़ा करके MLA MP जिताए, ताकि उमन स्टेट असेंबली चाहे पार्लियामेंट में आदिवासी मन लगिन आवाज़ उठावें, आदिवासी मन लगिन कानून बनावें, आदिवासी मन कर लगिन एसटी हो चाहे और दूसरा जरूरी कानून बनावें। जोहार, मैं क्लेमेंट बारला आदिवासी ज्ञान चैनल में राउर मन के स्वागत कराता हूँ। भारत के स्वाधीनता के पीछे से आदिवासी मन कांग्रेस, सीपीआई, सीपीएम और दूसरा दूसरा दल मन के वोट देते आवत हैं। आदिवासी मन कर सोच है कि कांग्रेस, सीपीएम, सीपीआई और दूसरा दल मन हमार आदिवासी मन लगिन काम करवें, हमार आदिवासी मन लगिन कानून बनावें, हमार आदिवासी मन के फोर में अच्छा नियम कानून बनते जाए। मगर अफसोस कर बात ही के कि आज 73 साल बीत जा के पाछे भी ना कांग्रेस, ना बीजेपी, ना एजीपी, ना टीएमसी और ना सीपीआई सीपीएम आदिवासी मन लगिन कोई अच्छा कानून बना लें और ना ही उमन आसाम के हमार आदिवासी मन के एसटी के आरक्षण देवे के लिए कोशिश कर लें। ई नेशनल पार्टी मन आदिवासी मन के जितना अधिकार देवे के रहे से अधिकार मन के लुप्त कर दिलें, विलुप्त कर दिलें और उल्टा हमार आदिवासी मन के बड़का झंझट में ठेल दिलें। उमन हमरे के आसाम में ना तो एसटी के आरक्षण देवे के लिए कोशिश कर लें, उल्टा उमन हमरे के चा जाति बना के लिए कोशिश कर लें। से लगिन अब ई पार्टी मन के छोड़े के समय अलग। दरअसल Congress, BJP, TMC, AGP, CPI, CPM सब पार्टी ईमन नेशनल लेवल के पार्टी है के और ईमन ब्राह्मण मन के द्वारा बनाल जाए। ब्राह्मण मन ई पार्टी मन के बना है ताकि उमन हमेशा पार्टी के जरिए से देश के शासन के अपन हाथ में रखले रहबें। कहल जाएला जेकर लाठी उकर भैंस। देश में अब इसने नियम है जेकर शासन सेकरे देश वो अपन लेखे सब कुछ के उलट पलट कर सकेला। देख लेवा बीजेपी कैसन गेलक 6 साल में पूरा भारत में अपन फेवर में, आरएसएस के फेवर में कैसन नियम कानून बनालक, ब्राह्मण कर मन के फेवर में कैसन नियम कानून बनालक। 10% आरक्षण भी वो जनरल कैटेगरी सवर्ण मान के देलक, जहाँ संगे संगे आदिवासी मन के भी आसाम के आदिवासी मन के एसटी देवे के जरूरी रहे, हुआ उमन के नी दे के सवर्ण मान के 10% आरक्षण तुरंत दे देलक। वह लेखे। दूसरा दूसरा बहुत सारा नियम कानून बनालक, जेकर से आरएसएस चाहे हिंदू मन के काफ़ी लाभान्वित होवत हैं, मगर हमरे आदिवासी मन कर कोनो लाभ नहीं होवत है। आदिवासी मन कर बटे उमन के सोच, उमन के आँख, उमन के थोड़ा भी विचार नखे। हाँ, ब्राह्मण मन ई नेशनल लेवल पार्टी मन के बनाए के अपन वर्चस्व के बनाए के राख हैं। उमन सुप्रीम कोर्ट में भी उमन के बगरा से बगरा संख्या में वकील और न्यायाधीश माना है। पार्लियामेंट में उमन कर एमपी मन बगरा से बगरा संख्या में आए। मीडिया में उमन कर दबदबा है। पूरा देश में हमरे देखिला, जितना भी इंस्टीट्यूशन मना है, एजुकेशनल इंस्टीट्यूशन से मन में उमन केरे प्रोफेसर मन, टीचर मन आए। तो इकर लाभ के लेवात है? इकर लाभ ब्राह्मण मन लेवात है। उमन कर सरकार उमन के कैंडिडेट मन के चुन चुन के नौकरी देवात है। उमन के सरकार उमन के आदमी मन के जितना सकत हैं लोन दे के उमन के बड़का बड़का बिजनेस करवाए के लिए सहायता करत हैं। यह भाजपा के समय में कैसन नीरव मोदी और दूसरा मन हजारों करोड़ों टका लेके विदेश भाग जाते हैं। उमन के क्यों धरे वाला ना खाए, ना तो मोदी है ना अमित शाह। मगर अगर आदिवासी मन के जे मन के कोनो नहीं मिलत है, से मन के लगिन उमन कोनो नहीं करत हैं, केवल वोट लेवे के सिवा से लगिन। अब अगर हमरे के अपन आदिवासी मन लगिन कोनो नियम कानून बनाए के है, आदिवासी मन के उन्नति लगिन कोनो काम करे के है, आदिवासी मन के लगिन अगर एसटी के आरक्षण देवाए का है, तब तो हमरे के अपन राजनीतिक पार्टी बनाए जरूरी है। के असम में हमार आदिवासी मन के संख्या काफ़ी है। जहाँ जहाँ असम के जे जे कॉन्स्टिट्यूंसी मन में आदिवासी मन के संख्या बगरा है, से मन में आदिवासी कैंडिडेट के खड़ा करके चुनाव में जिताए बहुत ज़रूरी है, कि चाहे वो एमएलए हो, चाहे वो एमपी हो, ताकि आदिवासी मन के संख्या स्टेट असेंबली में और पार्लियामेंट में बगरा से बगरा होए और उमन हमार आदिवासी मन लगिन आवाज़ उठावें, बिल पास करवाएं और कानून बनावें हमार आदिवासी मन के उन्नति लगिन। संगे संगे सावधान भी रहे के है। हमरे बहुजन कैंडिडेट मन के, कुर्मी, तेली, ग्वाला आदि बहुजन कैंडिडेट मन के वोट देवे से बचे चाहिए। उमन वोट तो हमर से ले लेबै, मगर हमार आदिवासी मन के लगिन आवाज़ नहीं उठाबै, हमार आदिवासी मन के लगिन काम नहीं करबै। मोदी भी तो गुजरात के एक तेली है के ऊ का भारत के आदिवासी मन लगिन चाहे बहुजन मन लगिन आवाज़ नहीं देख सकेला? सके सकतक, मगर ऊ बीजेपी के गुलाम के। बीजेपी पार्टी उके प्रधानमंत्री बनाए से लगिन ऊ कोनो काम करे नहीं सकाते। ओहे लेखे हमार आदिवासी मन भी अगर कांग्रेस में, बीजेपी में, सीपीआई, सीपीएम, टीएमसी चाहे एजीपी में खड़ा होवें तो उमन ऊ पार्टी लगिन काम करे ना, आदिवासी मन लगिन नहीं करे ना। से लगिन हमार आदिवासी मन के जानती देवा थी कि हमरे। कोई भी आदिवासी मन अगर कांग्रेस बटे से, बीजेपी बटे से, चाहे टीएमसी, एजीपी बटे से, सीपीआई, सीपीएम बटे से एमएलए लगिन खड़ा होबे, एमपी लगिन खड़ा होबे, होले उ मन के वोट नहीं देवे के चाहिए। अगर कोई आदिवासी पार्टी बटे से, आदिवासी मन के बटे से खड़ा हो है, से के वोट देवे के चाहिए, चाहे वो कैंडिडेट कोनो पार्टी के ना भी लगे, इंडिपेंडेंट ही होई तो भी आदिवासी के देख चाहिए। राजनीतिक पार्टी के द्वारा ही ब्राह्मण मन अपने के आज तक भारत के शासक वर्ग में शामिल हो के आए और जब तक हमार आदमी मन कांग्रेस, बीजेपी पार्टी मन के वोट देते जब तब तक ब्राह्मण मन ई देश के शासक बने रह से लगिन हमरे के ऊ पार्टी मन के छोड़ के अपन आदिवासी पार्टी बनाए बेहद जरूरी है कि अगर हमरे आदिवासी मन आगे बढ़े चाहते, उन्नति करे चाहते। झारखंड में झारखंड मुक्ति मोर्चा आदिवासी पार्टी है कि ई दफे कैसन ऊ एक सरकार बनाए सकलक। हाँ, वो अपन संगे कांग्रेस के साथ ले है, मगर ड्राइवर झारखंड मुक्ति मोर्चा है के, ड्राइवर हेमंत सोरेन है के, और से लगिन झारखंड में आज आदिवासी मन कर लगिन काफ़ी काम हुआ थे। एक समय में बीजेपी सरकार हमार आदिवासी मन के पत्थलगड़ी के नाम में हजारों 11-12 हजार आदिवासी मन के नाम में केस ठोक रहे, से केस के आज हेमंत सरकार बारी करलक। अगर कोई दूसरा पार्टी के आदमी रहता है, अगर आदिवासी नहीं रहता, हमार झारखंड के मुख्यमंत्री, तो का आदिवासी मन के ई केस के ख़त्म करते हैं, उमन के रिहा करते हैं? कभी नहीं करते हैं। तो ये एक बहुत बड़का उदाहरण है कि जेकर से हमरे जाने सकीला जे अपन पार्टी रहल से हमरे अपन आदमी लगिन काम करे सकब, आदिवासी मन के उन्नति लगिन काम करे सकब। आज के वीडियो कैसन लगलक, कोनो जानकारी मिललक तो आदिवासी ज्ञान चैनल के सब्सक्राइब कर देबा, इके लाइक कर देबा, शेयर करबा और कोनो कहे कहे तो कमेंट करबा। आज के लगिन इतने, अगले वीडियो में फिर मिलब, तब तक ले जय आदिवासी, जोहार।